चाल बेटी, आ तो कती ए वार होगी। फिर के बात होगी माँ? ये बात तो के होती, घर का सारा काम पड़्या है, तन्ने छोड़ आऊँ ना ठीक रहूँ है, मैं एकली आ ज्या। फिर आप क्यों दिक्कत मानो हो, मैं रही जब, काम मैं कर लूंगी। सै तो फिर भी बड्डे आदमी नै सारी सोचणी पड़ै। अरे ल्या, थोड़ा मैं ले चलूंगी। आराम तै माँ। आराम तै ले चलूंगी। न्यू कर, थोड़ा घूंघट सा काढ़ ले बेटी। हाँ, हाँ। गाल का काम सै। ना तो न्यू कह देंगे अक फलाणे का बहू। ना, इस पर धर ले, क्यों दुखी हो रही है? इसा धरवाण आला होता ना। तो मैं ले ना हुआ, उठे तगादा उठा के भाज ली। भाज ली ठा कै नै। निचला तेरे भला टिका था, मेरे तै न्यू कह सै। आज ये तो मजा हूँ। इन गेर कै जागा तू, आ जाइयो। देख लिया बेबे। छोड़ ना माँ। ये काम सै तेरे बाबू के, हैं? नाम का नाम धर गया पायां पे। अर देख ले, के के बोल के गया है। कोई बात ना, इतनी काहली ना मान्या करै माँ। ये काहली मन्नै तेरे बाबू की कोन्या, काहली तो इब कन्नै भगवान नै कर राखी है। हाँ, ये दिवाली धोरै सी ठंड हो जाया करती, अर इब का कोई मतलब है कोन्या। ना तो गुग्गा, अर यो आधी रात का बरत आया करता ना, जब न्यू कहा करते, जाड्डा जन्म ले ले है। मन्नै तो इब कै इसा लागै है, राम जाड्डा गेरै कोन्या, उमस कम ना हो रही। हैं? चमासा तै भी भूंडा मौसम कर राख्या है। साची बताऊं बेटी, खेत मां आण नै कती जी नहीं करता। बात तो आप सही कहो माँ, ईब के ना तो कती ए चाले कर दिए राम नै। चाले? तू न्यू बतावै ना, जब जाड्डा ही नहीं पड़ेगा, तो ना तो बरसम होवै, ना गेहूं होवै, हैं? तो खेती बिरान जाएगी। और मन्नै तो बेबे कोई आसार नहीं दिख रहे। देख ले, काल का उड़मण करे बैठा है। ए, माँ और किधर गई बाबू? आराम है। तो खेत में मेरे माँ और जा रहे हैं बाबू, यो तो उठाई ले आओ है, माँ और किधर गई? तो माँ उठै मोटरसाइकिल पर बाहर ली थी, रास्ते में ही बाजा 5 मिनट में, तू इतना लत्ते पहरेगा, आके सेक देंगे तेरे टूक। तो ना समझाओ ना बाबू, सवेरे पहले काम का टाइम हो है, तो ध्यान रखना चाहिए ना, घर ना खाणा पीणा किमे तो तैयार करके जावें। तई बणा देंगे भाई, बिजली पड़ गई इतनी आण में। भाई माँ, मैं ही चला जाऊंगा और सांझ नै आके बड़ूंगा। सारा काम मन्नै खुद नै करना पड़ रहा है, लटापीन होया रहूं मैं भी। अच्छा, दोफार जावां फिर खेत में, खेत में भी जाणा भाई, तड़कै हो है। हम तो सासू बहू सारे दिन लागी रहवां। हाँ। तो मेरे जाया पासै चली जाया करो भाई माँ। कोई बात होई या, म्हारै जी कोन्या? अरे बतन बार थोड़ी ना होगी, 2 मिनट में सेक दे तावली रोटी, रोटी। तो बांध ले जी, उरै ना खाओ तो। और न्यू कहूँ था, वो बहू की बदली होई सै, संजय लेके आओगा उसनै, उसका फोन आया था। अच्छा। हाँ। ले आओगा फिर, के बात हो गया बाबू? जूते पहर ले। पहर राखे हैं भाई माँ जूते। सही बताऊं ना, मेरे तो पहरे डांगर लागे हैं तन्नै। बहू आए पाछे भी टाइम पर रोटी कोनी बने। अरे वा बहू भी न्यू लागी रह है भाई सारे दिन। हम तो धंधा करते करते उठ ल्यां, आज धंधा करते करते सो जावां। इसका दिमाग कित जा रहा है? इब काम तो यो भी तो जरूरी है, और डांगरां नै भूखे मार दें। इब तू न्यू बता दे ना, दोफार जाके क्यूकर ल्यावांगे, हैं? तो जाण तै पहले एक काम करे यार, बहू तै कह दे, इसके पलोथणे सेक देगी। था, दो बार न्यू भी करया था, न्यू बोला सीले टीकड़े हो जा हैं। चट भी नहीं की, पट भी नहीं की। हमने के कदे खाए हैं सीले टुकड़े? यो है एक टीरी खा पाया करे, इन्हें गरम गरम चाहिए। तू नहा ले, साइड दे सी ना। नहाऊं सूं। ना, ये तो बना मचाया करते, ठीक सै। जी सबका है, कदे न्यू सोचता तू धंधा पिट्टा है, तू बाहर कमाया हुआ है, हम घर का करी जावां। मचा राख्या भाई माँ, सवेरे पहले ही दिमाग खराब हो जाए ना, सब दिन दिमाग खराब रहा है। तेरा तो बेटा होया ना पैदा, जब भी तेरा दिमाग खराब था। माँ। क्यों? 6 घंटे में रोया है तू। उसने दाई ने खूब फट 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 कर लिया, जब तक नहीं रोया था। रोया फिर इसा रोया, तू डटया ही कोन्या। ईब कसर होण लाग रही है ना पूरी। सुणा माँ। हाँ बेटी। घाल दी मन्नै रोटी, धर दी। ठीक हो गया बेटी। ठीक। इब तू न्यू कर, पहले दो लोटे पाणी गेर ले, नहा ले, फिर करांगे किमे। लड़ते होंगे दान, इसे भूंडे लड़ैं हैं भाई, भगवान की कसम, कसोटनी माच के सारा गात में। भाई माँ, बेच बेच दे। करना पड़ेगा। तो बेच बेच दे डांगरां नै भाई माँ। तेरे मुंह नै तोड़ दूंगी, कितना घी की रोटी जाएंगी तेरे टिप्पन में, समझ गया? आओगा वो क्या करें, गुड़ डलिया और घी आंगलियां। भाई माँ, 1000 रुपया का आओगा 1 किलो, और कई दिन चलेगा। तू लिकड़ जाएगा 1 किलो में सांझ ताईं। चूरमा बना दे, कदे साग में गेर दे, ताता कर दे, न्यू कर दे। तो ये डांगर में तो गटक गटक चाहिए था ना। तो ये डांगर डांगर मिल रहे हैं मन्नै तो। तो भी डांगरां गेल हो रहा है, इसने भी डांगरां गेल करी रखा है। अच्छा। और बेच देण नै, और ना तो फिर अपना काम करया करो। हम तो दिन रात बेटा काम कै लागे रहवां हां। मैं तो जिस दिन तै इस ढूंढ में बड़ी थी ना, मन्नै तो चैन मिल्या नहीं। ले आज गाड़ी का भी लत्ता मारणा पड़ेगा, वा बहू आवै है, साफ सुथरी करणी पड़ेगी। ना न्यू कह देगी कि माँ गाड़ी का भी लत्ता नहीं मार। हाँ ए, ए बेटी पाछै नै आइए, ए गाड़ी का मार लत्ता दिखा, ले इसनै तारूं कवर नै। ओह, गाड़ी के सब पूरी अपणे जिसी देही की गाड़ी ले रही है, सुथरी बहुत लागै है बैठी। ओए अनपूते, निरभाग, मन्नै के बेरा तू आड़ै मरण लाग रहा है। देख, 2.5 मण की चोथ मार का हो गया खड़ा तू। डट जा, मरोड़ा लाग रहा था ना कसूती ढाळ। ओह, यू शांति सी होई सै। अरे तन्नै न्यू धोती बांध ली, हैं? अरे इसनै धोण गेर दे, बेसुरे तू। अरे पाणी भरया सै उस खड्डे में, धो आऊंगा हाथ है। धो आऊंगा, तन्नै न्यू बेरा है। मन्नै तो आड़े तै ये काचरी चुग ली, अर तन्नै मांड मार दी। इब मेरा तो कती जी ना करे इन्नै खाण नै। बेसुरे, घरां वा लैटरीन बनवा रखी, उसमें क्यों ना मर रहा तू? अरे सबेरे पहले उतरया कोन्या, और फिर मन्नै हो दिया तो के जुल्म हो गया, नू बता दे ना। और दुनिया भी तो होके जा अपणे किल्ले में। कुण होके जा है? चाल तन्नै परै नै दिखाऊं, कुकड़ी सी तार रखी सै, सेल सी, नू दे सूखी पड़ी सै, बिस्कुट से लागै सै। जब मन्नै तो कोप आ गया ना, पां धर के पाड़ दूंगी अनपूते नै। अरे होया है, पड़ी जगह में, किमी बात कोन्या, ठीक सै। अच्छा, ठीक बात कोन्या। मेरा तो इतना जी दुखी हो गया, जी तो ऐसा करे ना सारियां नै आड़े गेर जाऊं। फिर धो लिए ना, ओड़ै जाके पाणी में, काचरे चिटणी तो बनाणी सै। और या तो बावली खा तो लागी सै। आदमी देख कितनी बढ़िया चीज खा सै, और या खा तो लागे सै, न्यारी चीज बणे सै। ये कुरड़ी का गोबर गेरण की बजाय सारी दुनिया नै आड़े बिठा ले, फिर वो खा तो लाग जाएगा। तू तो पागल बात करे सै। अर इब मरोड़ा लाग गया, इब रामधन के परै नै किल्ले सै, उसमें होऊंगा, के होण देगा, नू तो तेरे लम हो ले भाई। शर्म कोन्या आई, घर नै मर जा, अनपूते, सुग ले, दुनिया नाटै है, बाहर तो इतनी भुंडी वातावरण खराब हो जा है, बाहर हग्गण में जुर्माना कितना बड़ा लावै है सरकार। घणी ना बोल, आड़ै जी लिकड़न हो रहा सै। देख कितनी हुम्मस हो रही सै। ऊपर तो मेरे चिप्पड़ चिप्पड़ हो रही है, मन्नै हाथ धो लेण दे और नू कर मैं डोगा ले जाके जा। चल मर परे, मैं को जाऊं ना, देख क्यूकर माखी बण बणावै है उड़ै। तो इब तो तू आड़े या देख रहा थी, मती री टोह थी रे घाल ली। देखिए, को तोड़ ल्याई, काची तो नहीं तोड़ ल्याई? परे नै हो ले बेऊ, हाथ लावै ही नवीन सूची करेगा। देख, या चप्पल भरी सै, देख, मांद में, हट तेरे, आ जा। थाले ये तू ही नबीर डोगा नबी। मैं तो डोगा ही भूलिया, मतलब। आंधा चश्मा लगा, बस ना दिखा, इस लुगाई नै, इसा काम हो रहा सै। आ तेरा, जाओ रे। कम तै कम आगे देख, काचरी काचरी दिखा सै, किसे का लींड पड़्या हो, इसे दिखा है कोन्या। लाइट लुइट आली तो समस्या कसूती रहंदी पाओगी गाम में। हाँ, ये तो है। 2-3 घंटे तो आवे है लाइट फिर। ए, पाणी ले आइए, आगी। आजा बेटी, कितनी हाण होगी बाट देखते। राम राम। राम राम बेटी, राम राम। सुनो के? जिंदी रह। वो बैग भी तार लियो। हाँ, तार लूंगा मैं। अरे राम राम भी करया कर कुत्ते माता ही। माँ राम राम, बैग तारण लाग गया था। जा, तार ल्या। अच्छा। आजा बेटी। अरे बढ़िया तरियां वो करे ये, बंद ताला तुला इसका। आजा बेटी। ए, भीतर ला दिए बेटी गाड़ी नै। वो धुवा के ल्याऊंगी माँ उसनै, थोड़ी खराब हो रही है ना। बैठ जाऊँ एक बार? हाँ, बैठ जा, बैठ जा, कोई बात ना। बैठ जा। अरे, ये बैग नै तो धर दे आड़ै। अरे, कुर्सी ठा ले। लो। ये भी आए हैं साथ में। गर्मी बहुत हो रही है। गर्मी बहुत हो रही है बेटी, घणी उमस हो रही है। कल रात तक कती ये जी लिकड़न हो रहा है। यो बैग भीतर धर दे बेटी। माँ। किमे टूटण फूटण का सामान तो नहीं सै बैग में? वो ना टूटण, मेरी बात सुन। ये बॉडी है, किमे लखण तो दे, देखिए पाणी। ए भाई, कोई बात ना, पी ले। या भी खेत में तै आई थी। लखण तो सै कोनी, नू देख ले, मेरे ती क्या हम दिया है। इस कलेश में घर तै लिकड़ के गए थे। अरे, डट जा तू, मत ना इतना। और प्या देंगे बेटी, कोई बात ना। इब हम भी खेत में तै आए थे, आके ना थोड़ा बहुत घर का काम करया, बेचारी नहाई भी ना आई ताई। बाबू किधर है? बाबू तो बाहर जा रहा है। माँ। हाँ। ऐसी बात है, मेरा ट्रांसफर हो गया आड़े। अच्छा। इब आड़े तै जाया करूंगी मैं स्कूल में। हाँ, फिर के दिक्कत सै? 20 किलोमीटर के एरिया में आया है स्कूल मेरा। हाँ, अपणा गाड़ी ले जाइए और अपणा चली जाया करिए। हाँ, और जी सा आ जाएगा बेटा, अपणा घर तो अपणा ए हो है। हाँ माँ, अपणा घर है, जब तो आड़ै आगे। अर इनमें भी कमजोरी ही आंदी जावै है। मोल का दूध पिया करते, थैली आला। मखा इब आड़ै आए पाछै थोड़े ठीक हो जाएंगे। तो भैंस ब्याह ली अपणी, दूध दूध हो रहा सही में। हाँ, हाँ? बाबू बतावै था। हाँ, मोल बांध रख्या है दो घरां का, उनकी टाल कर दूंगी। हाँ, कर दिए माँ। और के? अपने बालक खावेंगे, कमाओ तो गेज ए रोए का। माँ, गाम में माच्छर तो पूरे हो रहे होंगे इब। भाई, माच्छर तो हो ही रहे हैं। डांगरां आगे तो मच्छरदानी ला दिया हाँ, और भीतर भाई जाली के कवाड़ सै, मारना तो कोई लड़ते ना। तो कट जाएगी रात। अरे, तू तो ऐसा काम कर रहा है, जणु इंग्लैंड तै आया हो, राड़े पलक बड़ा हो रहा है तू। फिर भी माँ, आदत सी छूट रही है ना। शहर में रहो है तो माँ, आदत सी तो छूट रही है। तो बात सही बेटी। तो वो मच्छरदानी दिवाई थी, वो निकाल लियो ना गाड़ी में। हाँ, लाऊंगे अपने और। हाँ, ठीक सै बेटी। कर लूँ माँ आराम? हाँ, कर ले बेटी। थोड़ा मुंह हाथ धो लूँ, है ना? हाँ, मुंह हाथ धो ले। ना, नहा ले ना, सिर गेर ले पानी। तो कह दे उसने घाल देगी एक बार पानी। हाँ, पानी घलवा दूंगी। ए बेटी, आए, अब के। और माँ, मेरे बैग में ना शैम्पू और वो है, फेस वॉश वगैरह, वो भी रखवा देगी। हाँ, ना, सारी चीज काढ के धर देगी। इसने ना गरम तो खाना चाहिए। इब तो चलो मेरा पांडा छूट जाएगा ना, तो उड़ै तो मैं बनाया करता ठंडा खाना, या खाएगी नहीं। कोई ना फिर। हाँ, अर इसते ना तेरी छोटली बहू है ना, समझा दिए अच्छी ढाला, कदे या दो ही दिन में छक ले, अर फिर न्यू कह पहलड़ी वाली बात, अर फिर जाम लिकड़ गए। छकणा क्यों है भाई? हाँ। अगली पैसे कोन कमांती। अरे के बात है? इब भी थारी रोटी पाणी किम्मे नहीं बण्या है के इब ताईं? रोटी पाणी का के है, हलवा बनाया था। हलवा आप खाते नहीं, वो दीदी आ रही थी ना, उसके मारे। तो फिर हलवा ही हलवा बनेगा इस घर में? किमे और भी बना लो, मैं भी खा लूँगा किमे। ना सवेरे नै मिलदा मेरे तै, ना शाम नै मिलदा। घर नै सब किमे होंदे सवांदे, ये हालात घर के। फिर मैं के करूँ इसमें? माँ तै कहूँ ना आप जाके। माँ नै मेरे तै हलवा बनाने की कही थी, मैंने बना दिया। और दीदी नै बाहर तै मोमोज और पिज्जा मंगवा लिए थे। माँ भी वे खावे थी और माँ नू बोली, अक थम भी वे खा लियो। यार, ये तो करड़ा काम कर रखा है, इन्हें तो पेट भरे है। और ये खाया पाछे तो नू भी नींद ना आवे यार, हजम ए कोनी होके देंगे तो। फिर आप क्यों दिक्कत मानो, आप ती तो मैं बना के दे दूंगी। सो मारे हो खामखा। अरे नू ए जांदी नहीं साथ, ले मैं ये बना दूँ, और नू ए आया पाछे, ले मैं ये बना दूँ। कोई खाने पीने का टाइम होया करे है। फिर मेरे एक बात समझ नहीं आती, आप भी मेरे तै कहो हो, और दीदी आए पीछे माँ भी इसी दुरांत कर देगी, मेरी कती कदर भूल जाए। तड़के की मेरी भी रेल बन रही है काम में, कदे गाड़ी साफ कर दे, कदे बड्डी खातर नू बना दे, कदे हलवा बना दे, कदे कुछ कर दे, कदे कुछ कर दे। मैं पागल हूँ के? अरे तो एक बात बता, भाभी आया करती दो चार दिन खातर, उस टाइम पे मेहमान नवाजी होया करती। वा तो माँ भी नू सोचा करती कि उरा आवे है बहू, थोड़ा बहुत आराम मिल जाएगा, नहीं तो उड़े तो तने बेरा ही नहीं करना पड़े सारा सौदा। जाते, अरे इब तो भाभी ने उरे ही रहना है, तो फिर हो जाएगा सारा सिस्टम ठीक। फिर सारा काम का ठेका मैं ही ठा रही हूँ के? खेत का भी करो, घर का भी करो, इब दीदी भी आ गई, उसका भी करो। यार, घर का इतना भी ज्यादा काम कोनी होंदा जितना तू बताण लाग रही है। इब तीन दिन हो जाओगे तम उरे, अपना रल मिल के ना कर लो काम सारा। रल मिल के जब होया करे, जब कोई रल मिल के करना चाहवे, ठीक है। तड़के की नहा भी ना रही हूँ, खेत में तै आके नू की नू लाग रही हूँ सारे काम में। जब भी नहाण बड़ो, जब माँ नू कह दे, "बेटी यो कर दे, बेटी वो कर दे।" आपके भाई का कमरा साफ करके आई और वह मैडम बन के सो गई आते ही। उसने नू नहीं बेरा के हाँ भाई, अपना कमरा खुद साफ कर ले। करड़ा काम हो रहा भाई थारा तो। माँ, बना दो किमे रोटी पानी की। बस कह दो तो करड़ा काम हो रहा है, मेरे सर पे चढ़े रहे हैं सारे, मैं दिखूं सबने दुश्मन। बाथरूम में क्लचर रह गया मेरा, कौन बड़ रहा है मैं? मुकेश है। मुकेश है? तो रुक जा भाभी, आऊं हूँ। अरे वार हो रही, मैंने ड्यूटी पे जाना है। वो बाळां में लाण का क्लचर रह गया बाथरूम में, पकड़ाइए एक बार। तो एक सेकंड रुक जा, कपड़े बाहरूं मैं। यो पछा तेरा उड़ा था। मैंने को नहा के आई ना, सर धोया जब रह गया उसका मैं। अपने ने गेला ले जाओ तो लिए हम बोच के। लिए हम बोच के ना। तू आराम तै बैठा रह। कड़ा है भाभी, देख ले। इतनी हाण में तो नया लेके दे दूं मैं। नया तो दे दे, ये बना, ये बाड़े ते गरम हो के जानते उड़े बालकां ने पीटेगी। तो ये छो बालकां पे यहाँ तारा करे भाभी तू? छो बालक बालकां पे नहीं, जब गलती कोई बड्डा भी करेगा ना, यो छो उस पे भी उतर जाया करे मेरा। छो उठे पीछे मुंह देख इसा लागे है, जणु कसाइया फरसा है। घणे ना बोल्या करो, वार हो है मने, ना तो जवाब तो तसल्ली ते दे दूं है मैं। हाँ, वार ना। शांत रह कर भाभी। इस घर में नुए भटकी जा सारे के सारे। इसकी भी गलती ना है। उड़ा साबत दिन तो बालक माथा खराब कर दे हैं, और घर मानते हैं चेक चेक बाजी पे दिमाग खराब रहे इसका। रात ने कड़े जा रहा था तू? रात ने तो मोनू के जा रहा था, थोड़ा प्रोग्राम कर रहे थे। उसका गेला ना रहा कर यार। अरे मैं कड़े रह के राजी हूँ, इब गांव में आए हैं इतने दिनों में तो फोन आ गया, बोले आजा भाई बैठेंगे। बैठेंगे कोनी, पुलिस आ रही थी ना, क्या करना है बताओ, दो नंबर का बंदूक ले गया रहा था यो। वो किसी यार दोस्त की ला भी रहा हो भाई, मन तो ना भी रहा इस बात का। तो जिद्दे को हूँ काम धंधा पकड़ ले, उरान दी साधन के दौरे फिर जान लग गया यार तू। खामखा में इनके गेला लपेटा में आ जाएगा, गाम में बदनामी होगी, अर काम पकड़ लेगा तो ठीक रहेगा। भाई, मन्नै काम पकड़न की बहुत कोशिश करी, पर न्यू मान ले जी, जी हाँ लागे है, 5-4 महीने रहवे हैं, अर भाई मैं जाण भी लागूं हूँ एक आध दिन, इतने में तेरी भाभी का ट्रांसफर हो जा, बता के करूँ मैं? मेरा तो इसकी आंट लाग रही है करड़ी ना। मैं तो काम इतने कर दूँ, इंजीनियरिंग मैं कर दूँ, हैं, कंप्यूटर ऑपरेटर मैं कर दूँ, अर बाळकां नै भी पढ़ा दूँ खाली टाइम में। काम बहुत जाणूं, तन्नै बेरा ए ना है। अरे ओ कमाऊ, चाल मेरे गेले खेत में चाल, उठे देखूंगा कितना कमाऊ सै तू। आजा, कृषि विभाग का भी डिप्लोमा कर रख्या होगा। चाल बताइए कौन के करना है। और डिप्लोमा तो हम दोनों ने कर रख्या है, और के किसे ने के माँ आवै सै? जिसा बाप उसा ए बेटा। भाभी इतनी लाम्बी लाम्बी फेंकै है अर बेटा उसते भी घणी। यो तो चोखा शुक्र है या बहू नौकरी लागी, ना तो दिखा दूँ तमने। ना इब ताईं तो भूखे मरया करते, मन्नै कमा करया होगा यो। या बहू तो काल नौकरी लागी सै, इन्हें पटक दिए छंद उरे। मारे खड़ी हो गई बातां ने। ए प्रणा। हाँ माँ। यो डेगचा ठा ले जा, दो तो इसमें कटोरे घाल दे खळ के, दो बिंदोला के और दो घाल दे इसमें बाखर के, और है ना तत्ता पाणी घाल के और धर जा आड़े, म्हारा ला के धर दूंगी। इमा मेथी और गेर दिए बेटा, एक हाँ, एक मुट्ठी गेर दिए, कटोरा खा लेंगी के? खा लेंगी, तन्ने छोड़ी होते डांगर छोड़ेंगे के? मिक्स खाई देंगी। ले कुप्पी और दे उरे नै, खिंडा होगी इसने। जाना पड़ेगा इब तो। तो जाया, इब घर में रह, थोड़ा बहुत करवा ले बाबू गेले। आजा भाई, आजा, क्यों दोफारा करण लाग रहा है? जाऊँ माँ मैं? जा। रोटी ले ली? मन्ने भी ले दो, क्यों बैग बुग, मैं भी चले जाऊँ, देख लो सारे चले गए। तौली बैग ल्या के दे, फिर एक तसला गेहूं का काढ़ ल्या, धो दूंगी। आज तो मौसम भी ठीक हो रहा है, सूख जाएंगे गेहूं। मैं तो मोटरसाइकिल का कपड़ा मार ल्यूँ, वो भी जमा न्यू हो रहा रेत में। ये बाखर मन्ने घालणा दिखे है, इनके जाए तो बहुत वारी पाया चल लेंगे ना। ए तावली लिया बैग। तू पढ़ी लिखी सै राज कंवर, कोई मिल जागा तन्ने फेल इसा, सारी दुनिया घुमा दिखा दे, ले जागा तन्ने गेल इसा, अरे सबका है। आप तो वो ही हो ना जो मदन हेड़ी वाले स्कूल में भी मेरे पीछे आया करते? इसका मतलब तो आप भी नोटिस करण लाग रहे हो मन्ने। अरे यो तो मैं बालक कोनी, नहीं मैं तो आपकी क्लास में भी आ जाऊँ। तन्ने एक बात का बेरा है, जो मेरी क्लास में बालक सै ना, उनका ये मैं बहुत खींच खींच के मारा करूँ। आपका थप्पड़ खा के ना अपना आप ने खुशनसीब समझूंगा मैं तो जी। क्यों बकवास करण लाग रहा है? बकवास को नहीं है, दिल ते चाहूँ आपने मैं। ब्याह हो रहा मेरा। तो फिर क्या बात होगी? प्यार उम्र ब्याह ना देखा करे। तेरा दिमाग ना ठिकाने सर कोनी चलदा बनाड़ता। सुनो। के सुनूं तेरी? और ये रोज रोज ना पीछा ना करया कर, के प्रभाव पड़ेगा बच्चा के ऊपर? अड़े खड़ा हो गया तू स्कूल का आगे आके ना, और तन्ने अड़े का एड्रेस का क्यूकर बेरा लग गया अक मेरी पोस्टिंग आड़े हुई है? मेरे गुरुजी शाहरुख खान कहा करें एक बात है, कोई किसी ने पूरी शिद्दत से चाहो ना, तो पूरी कायनात उसने मिलाण पर लग जाया करे। बात तो बहुत मीठी मीठी करनी आवे तन्ने, पागल किते का। प्यार भी इतना ही करना हो मन्ने। म्हारे गुरु ने न्यू कह राखा, मन कपटी ने साफ करो। म्हारे गुरु ने न्यू कह राखा, मन कपटी ने साफ करो। ज्ञानी राम चरण का सेवक, ओम नाम का जाप करो। ज्ञानी राम चरण का सेवक, ओम नाम का जाप करो। कोई गलती हो तो हेरे हेरे, कोई गलती हो तो माफ करो। नू बता माँ, इसमें मेरी के गलती है जब बेटी, तेरी क्यों गलती है? तेरी सासू की गलती है सारी। वा एक हांडी में दो पेट कर रही। कौन सा मतलब बना रखा है? एक न काखण में और एक न राख में रखे वा। फिर मैं वाए तो कहूँ हूँ, यो मुकेश आवे, यो भी मेरे ऊपर टाडण लाग जाए, रोटी ना बनाई, नू ना करा, नू ना करा। जब ते मेरी जिठानी आई है ना माँ, जब ते मेरी सासू ने मेरी गैल घणी ए दुरांत कर राखी है। तो उसने कान खोल के ना सुना दे आच्छी आच्छी, जो कर ब्याही आ रही हूँ, जो कर या ब्याही आ रही है, और तनखा ले आवे तो अपने गोज में घाल के अपने खसम ने दे, मेरा साझा उसमें। के बताऊँ माँ, मेरा तो कति जीना हराम कर रखा है। एक मिनट भी सांस नहीं लेण देते कोई सा भी। तड़के स्कूल में जाओगी पढ़ाण, दोपहरे में आते मेरी छाती पे चढ़ जाएगी, रोटी ला दे, बेड पे पाणी चाहिए माँ इसने। न्यू कह दे, कह तो तू कह दे बेटी, अर ना तो मैं ल्यूं आडे हाथां, इसे दूध तो ना प्या था तेरे ते, एक तू दब कर रहेगी, हैं? उसने आच्छी आच्छी सुणा दे, अर उन्नू तेरी रांड ने कह, तेरी सासू ने, न्यू कह मेरी माँ आगी ना, तो तेरे पाड़ पाड़ जाएगी। न्यू कह, कह तो टक जा, नहीं चली उनसी बात से, अर ना तो न्यू कह बराबर हूँ मैं। माँ, बस घर क्यां ने देख के थोड़ी सी दब रही हूँ कि हाँ चल कोई बात ना, मेरे घर क्यां की वो कर दें कि हाँ भाई छोरी तै कुछ ना सिखाया, कुछ संस्कार ना दे रखे, ना इन्हें मैं लागे हाथ ले लूँ। क्या ते, क्या कोन्या आंता, बता, उससे तो फालतू करे है। माँ, जब खेत का भी मैं ए करूँ, डांगरां का भी मैं ए करूँ, खल बिंदोले भी मैं ए बेऊँ, सारे काम मैं करूँ, के या इसी नौकरी लाग के इसी बालिस्टरनी बन गई कि हाँ भाई सारे झाड़ू पोछे ते लेके रोटी टूके तक का मैं ए करूँगी, इसी वो हो रही हूँ मैं। मेरे कान खोल के सुन ले छोरी, आज तेरे ते कह दी है, अपना और मुकेश का करे, घणा करे, अपने सासू ससुरा का करे, उनका धणी बीरा के काम का हाथ नहीं लावेगी तू, माणस और माणस की बीज होगी तो। ठीक सै री माँ, आगे जो भी होगा ना, इब तू ए देखिए, मैं तेरे ते बताऊंगी। धरूँ ही, मैं करूंगी फिर तेरे ते बाद में बात। ठीक सै बेटी। ठीक सै माँ। मन्ने बता दिए जिसा भी हो। ठीक सै माँ। कित चाल्या? कित चाल्या? सारी हाण ले है इस दोगले नर चलता हो ले है। घर के ने भी ध्यान दे लिया करे कदी बे। दो घूंट होक्का की मारी, पप्पू धोरे बैठा था, क्यों चिल्लाओ सै? उसने और सुन जाई। फिर सुन जाएंगी तो सबका बाण बेटी है, म्हारे के न्यारी बताऊंगी तने दो बात। फिर वो न्यू कह दिया, भाई, इसी डांट मार टाला कर दिया कर मेरे धोरे आण की। फिर टाल कर दिया कर। मैं न्यू कहूँ, कान खोल के सुन ले, मेरी छोरी गेल्या इतना बुरा हाल कर रख्या हूँ ना, मैं जाकर ना लुचरी के पां पां धर के पाड़ दूंगी, ले बता दी है तेरे ताई। किसी बावली बात करे सै। क्यों? इसा घर सै के जिसमें छोटी मोटी बात ना होंदी हो? तन्ने छोटी मोटी लागे है, मेरी छोरी नौकरानी कोने खंदाई थी अर ना बेची। अरे बेचण की कौन कह सै, घर का तो काम निकालना पड़ जाया करे। अच्छा, एक तो सारे दिन काम में पिल्ली रहे और दूसरी महारानी बनकर सेज पर सजी बैठी रहे। तू घणी सह ना ले छोरी की, ठीक? छोरी ने शिक्षा न्यू दिया करे, ए बेटी, सास ससुर की सेवा करिए, सारा काम करिए। मैं न्यू कहूँ, सासू ससुरा की करे 14 बे, वाह बराबर का गुस्सा। और तनखा ले है तो अपने बटुए में घाल है, अपने खसम ने देती होगी, घणे थोड़े बहुत वो बूढ़ी रांड ने देती होगी, जा तो वा उसकी मेर में टूटी पड़ी है। छोरी का फोन आया सै ना। फिर? बटेऊ का फोन कोनी आया ना। फिर बटेऊ का ना आया चौधरी का फोन कोनी आया, चौधरण का कोनी आया, फिर क्यों थूक बिलोवै सै खामखा? इसा है, छोरी मेरी है, ना वा चौधरण मेरी, और ना बटेऊ, बटेऊ अपनी माँ का है, और वो चौधरी है, वो उनका है। मेरी छोरी दुखी होती, मेरे धोरे ना करेगी, तो और किस धोरे करेगी? तो उस घर में बड्डे सै सुलझेड़ा करण ने, इसी बात ना, बेवकूफ कोनी चौधरी। इतना फर्क है, वा 2 बजे स्कूल में तै आ ले है, आंते के साथ रोटी भी उसने बेड पर चाहिए, चा उसने मेज पर चाहिए, गाबा है गाबा। मेरी छोरी सारे दिन मशीन में धोवे, अरे एक आदमी का धो ले, दो का धो ले, सारे लंडे का, इतना तो बात नहीं होनी चाहिए आदमी छोरी गेल्या। अरे वा ड्यूटी पे जा सै, मास्टरनी सै, किमी बात कोनी, चाय कप्पी पकड़ा दी तो, तू तो इसी बात करे है, छोरी का घर बसण कोन दे, उजाड़ेगी पक्का। इसा है, नौकरी लाग रही है तो शान कोना करती। और दूसरी रही बात है, कहता रागोंडा के मैं कर दे, और ना मैं जाऊँ, और मैं दौरा करके आऊंगी। मैं जीऊँ सूं, मरया कोन्या। मन्ने आच्छा बेरा है, मेरी बेटी किसी सै किसी कोन्या। क्यों? और घर का काम करना पड़ेगा, ठीक सै। रात दिखा सै मर ले, ना रांड कर डोगे मारूं, आड़े गाल में लो के होया? सारी उम्र यो है रहा तने। हाँ। आया तू डोगे मारूंगा। तू फैसले करेगी घर के, जिब वो म्हारा घर चल लगा, अगर मर ले, जागी छोरी के। मेर लेणी सीख ले, छोरी का घर बस जाएगा। उसी मेर के करेगी, छोरी का घर ना बसे, इसी मेर लेणी जी, छोरी का घर बस जा। माँ, आज रोटी ना लेके गई मैं। उसने चावलां की कही थी मन्ने, तड़के नमकीन चावल बना दिए, बना दिए के उसने? ना बेबे, इसी तो कोई बात कोनी, और ना मेरा आगे जिक्रा करया उसने। तो माँ करे के वा साबत दिन, हैं? इब के खाऊं मैं, बताइए? रोटी मन्ने खाणी कोनी, तड़के की बणाई और धरी होंगी थारे रोटी। बाण के बताऊं मैं? तेरे तो पहले ही कही थी ना, इसने ताजा खाणा चाहिए, और उसी कुसी चीज या खाया ना करती, पहले नहीं ध्यान रख सकते। तो 10 मिनट भी ना लागती चावल छोंकण में, लाग गए कितना टाइम है। मन्ने कही थी थारे बस का ना होता, मैं अपने आप कर लूंगा, पर ना, ना मेरे तै करण दिया ना। अपना है। नहीं, दिमाग खराब कर रख्या है। ले माँ, तनखा मिली थी, किमे तो कढवा कन ल्या दिए। हाँ माँ। के है बाणे? या तेरे ते चावलां की कह के गई थी, तन्ने कोनी बणाया ना? फिर सारा ठेका मैं ठा रही हूँ के? ठेके का के मतलब होया इसमें? अरे घर का काम तो करेगी, हैं? या भी तो सारे दिन माथा पच्ची करके आवे है, कोई कुर्सी पे बैठ के ना आंती। कुर्सी पे बैठ के आवे माँ या, घर में एक गिलास भी ठाती हो तो मेरे ते बता दे। तो फिर नौकरी, चुप रह, नौकरी करेगी, इतने गिलास ठाओगी, तू क्या चाही है? फिर नौकरी करे, मेरे ते तनख्वाह देवे के तनख्वाह आपके हाथ में धरे है? तनख्वाह की कौन सी बात होगी? न्यू कह, या तनख्वाह इसका हाथ में धर दो, जब करेगी या काम। न्यू चाहवे है? तनख्वाह तन्ने दे दूं? अरे इस घर में सारा सबके माण लाग रहा, सबके बरतण लाग रही, वो तेरे बाबू के तै आवे है? फिर मैं एकली बरतूं के माँ? मेरे सर पे चढ़ जाए, इसते कुछ ना कहती तू। घणी जुबान चालण लागी तेरी तो, हैं? तेरे बाप पूतिया ने बुलाऊंगी, वो बतावेगा अक काम करणा है कि ना करणा है। घणी जुबान लिकड़गी। जुबान ना लिकड़े माँ, सारा काम मैं करूँ और बाबू तै के बताओगी? बाबू के काम करके जाए मेरे नाम का? और मेरी बात सुन माँ, इस घर में दोनों बहू हैं, मैं भी बहू और या भी बहू है, तो बराबर का हक और बराबर का काम करेंगी। मन्ने ओट ना राखे सारे काम। अच्छा ए? हाँ ए। न्यू क्यूकर बोल गी या? देख ले क्यूकर बोल गई, तेरे सामी बोलण लग गई। इतनी खुल क्यों दे रखी है, इतनी आजादी क्यों दे रखी है तने? चल, चावल मैं बनाऊँ हूँ, आऊँ हूँ। इसका तो बाबू बुलाना पड़ेगा, या तो हाथां तै लिकड़ गई। पर तू सोचे के है, काबू में मन्ने भी करनी आवे सै। हेमलता कह दिया करे मन्ने। जय लक्ष्मी माता की। इस अलमारी में बड़े रहियो, जो घर में चाल रहा है ना, उस पे कोई वो मत करियो। क्या ना करियो? कोई गौर मत करियो, किसे तक मैं ना कहियो। अरे थारी रोज की बात हो रही है यार, छोटी छोटी बात क्यों बड़ी बनाया करो, न्यू बता। मैं बना रही हूँ बातां ने बड़ी? जोन से बनावे है ना, उन तै जाके कहो। मेरे सर पे चढ़े रहो 24 घंटे, नू कर ले, नू कर ले, नू कर ले, सारा करे पीछे भी गाल मिल रहा है। मेरे बाबू ने बुलाने की कम है ये। तेरा बाबू का बुला के के करेंगे ये? अपने हक ती आवाज ठा ली ना आज मन्ने, वा तेरी माँ के बर्दाश्त ना हुई, ज्यां तै कहवे है मेरे बाबू ने बुलाने की, अर बुला लेगी, मैं के डरूं हूँ? अरे तो सीधी तू माँ ने जाके कहण लाग रही, तू मन्ने कह दे रे, मैं बात कर ल्यूं रे। आप ते रोज कहण लाग रही है, अर आप देखण लाग रहे, जब भी आप ना बोलते मेरी उसमें। तो उस ती के हाथ माथा मारा है, उसके गेला जाके ना, उनका समझ बनाओ, मैं संजय तै बात करूँ रे, उसने कहूँ अर भाई भाभी ने कहा कर, काम करवा ले, सवेरे की लाग है। भाई तै कहोगे, भाई सपोर्ट में आओगा, भाई उल्टा सुना के गया है, सारी सुनूं मैं, ठीक है? मेरा कोई वजूद ना है के इस घर में, नू बता दो, मैं ब्याह के ना रही, मैं भाज के आ रही हूँ के? ठीक है, तो फिर तेरा बाबू आओ ना, तेरा बाबू गेला चले जाइए, 2 दिन के भीतर भीतर आँख हो जाएंगे इनके, जद इनने काम करना पड़ेगा। ठीक सै, तो आपने भी यो ही ठीक लागे है ना, मेरा जाना मेरे घरां, तो मैं चली जाऊंगी अपने बाबू गेला। और के, यो इलाज हो सके है, क्यों ये माँ ने समझाऊंगा, माँ मेरे ऊपर बोलेगी उल्टी, भाई ने कहूंगा, भाई के समझ में आनी ना। बाबू ने ध्यान नहीं कोनी रहंदा के चाल रहा है के नहीं, जो माँ कह दे वही ठीक हो जाए है। चली जाइए, आओ चल। चली जाइए। फिर बता तो दे, उदास क्यों है तू आज? अरे घर क्यां दिमाग खराब कर रखा है यार। एक बात बताऊं, इसकी वजह तू है। मैं क्यों? हल्का में ले रही ना, खींच के लिया करे। तो इनने खुद ने नहीं सोचनी चाहिए? इनके घर में कमाण वाली एक मैं हूँ। सरकारी नौकरी कहण खातर सिर्फ मेरे धोरै है। वो छोटला कमावे है इनके, वो भी प्राइवेट है। या मेरी सासू होगी, या छोटली बहू होगी, मेरा सुसरा हो गया, और तो और जो मेरा लोग है वो हो गया, साबत दिन ना मुफ्त के टिकट तोड़े हैं। जिस आदमी ने तेरी कदर है ना, उसकी तो सुनवाई नहीं कर रही, कदर कोनी ना तेरी। तो सुनवाई करण लाग रही यार तेरी, तू इसी उल्टी उल्टी बात ना करा कर। देख, इब तने बेरा मैं भूखी पाणी स्कूल में तै आई, खाण ने कुछ भी कोनी मिला मने, वे तड़के के टिकड़े। एक काम कर, तू काल आ जा तू, ठीक है? मन्ने तेरे तै बताई थी रे, स्कूल में तै आंदी हाणी काल की छुट्टी है, कल ना आऊँ मैं। पर तो फिर के बात होगी, क्यों नहीं बहाना बना दिए? ओए होए, क्यूकर बहाना बना दूंगी, सबने बेरा सरकारी लाग रही हूँ मैं, और काल की सरकारी छुट्टी सै। तो फिर के बात होगी, तू इनकी गुलाम थोड़ी है। गुलाम, कुछ गुलाम भी कह सके तू। गुलाम तो कोनी मैं, कह दूंगी वो तो शॉपिंग करनी है, पर एक और लठ हो जाना है। गेल्या वो लोग कह दे फिर, अक चाल, मैं करवा के ल्याऊंगा तेरी शॉपिंग। उसने नू रह है, अक किमे लत्ता कपड़ा दिवाओगी, किमे अच्छी चीज खाण ने मिलेगी, वो मेरी गेल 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 लाग्या रह है। ये तो कसूता चिचड़ हो रहा भाई, और तेरे पे तोड़ के नहीं पकाया जांदा। कोई बात कोना, थोड़े दिन और बर्दाश्त करूंगी, नहीं तो एक नू कह रहा ना, बर्दाश्त करने की सीमा खत्म हो जा रहा है, मेरी वा खत्म हो जाएगी बस। आज तो या छोटली बहू ना मेरे शामी भी बोली है, नू कह दोनों का बराबर का हक सै तो बराबर का काम करेगी या, इब मैं इनका घर का काम करूंगी के? कोई जरूरत कोनी तन्ने कुछ भी करण की। अर मैं तन्ने कहूँ यार, तू छोड़ छाड़ के है ना, तू मेरे धोरै आ जा, ठीक है? तन्ने बेरा, तेरे बिना जी कोनी लगता मेरा एक मिनट भी। तो जी तो मेरा भी ना लागता यार, पर के करूँ मैं, बंधन में इसे मैं बंध रही हूँ। पर चल ठीक है, मन्ने लागे मेरी सासू आवे, मैं बाद में बात करूँ आप तै। युग में जीवै है, कौन मानै इन बंधनां नै, ठीक है? चल ठीक है, मैं फेर करूँ तो तेरे तै। ठीक है, करिए जरूर। हाँ। ये भी कान ला के ना खड़े रहेंगे, खड़े रहो मेरे पति से देखे ना। ले बुला कित दोनों बहू रे, मैं समझाऊंगा इन्हें। नू कोनी इनके समझ में आवै, घणे दिन हो गए सुनते सुनते अक माला आपे मान जाएंगे, आपे मान जाएंगे। मार रुक्का कित और। रीना ए। हाँ माँ। अपर्णा नै बोल, तेरा बाबू बुलावै, एक बार आ जाओ। हाँ बाबू। ये थारी माँ के कहण लाग रही है? के कहवै माँ? या छोटली बहू बोली बता याडी, ओड बड़ी होगी के इबे? अक तू इस घर के फैसले लेवेगी? बोली कोन्या बाबू, बुलवावै मेरे पे। बुलवावै सै, कोई ठंड में दाव ना बुलवावै। अर के हो गया, नौकरी पे जा है तो उठै भी तो काम करके आवै सै, अर तू घर में ठाली नहीं रह सै। फिर बाबू सब करे नौकरी, या के न्यारी करे, या क्याहें के भी हाथ कोनी लाती? तो घर चलाणा हो ना, मिल बांट के काम होया करे, या बाहर नै करके आवै, इसा तू घर का कर ले, चार रोटी सेकते आली तेरा जोर पड़े है। फांसी तोड़ राखी है, बराबर का काम करवाऊं, गैल लागी रहूं सारा दिन। तो भाई माँ नू है ना, दोनों मिलके कर लें, उसमें भी किमे दिक्कत कोन्या, थोड़ा मोटा भाभी भी करवा सके है। करड़ा काम हो रहा है भाई, दोनों लोग लुगाई आगे मेरी नौकरी रड़कै है, छोड़ दूंगी नौकरी, कर लूंगी घर का काम, कहवा दूं माँ पे। मैं के कह दूं? छोड़ दूं नौकरी। क्यों छोड़ दे? तू तो प्राइवेट धंधा करे है भाई, यो क्याहें कै हाथ कोनी लांता। खेती है, उसमें तै आवै तो आवै, ना तो ना भी आवै। फिलहाल घर का खर्चा सारा बहू काढ रही है, ठीक है, और इसका पेट भी या भर रही है। कड़ै या घणी लंबी लंबी हाकै है। जब इसा नै करड़ी कर दो, मैं तो पहले दिन तै कहूँ हूँ, या ना बसण दे। और सरकारी नौकरी मिलना के हंसी खेल सै? या तो ठीक सै, अपने कर्म ठीक थे, इस बहू नै मिल गई। मेहनत भी तो करी थी। ना फिर इसका जोर के आवा है? और देख ले, तेरे आगे भी क्यूकर चप्पर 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 चप्पर। मैं तो नू कहूँ बाबू, ये भी सुनाने लाग रहे हो इन्हें। इसका बाबू आओगा फेर सुनाओगे, दो जोटे तो मन्ने फेर मारने पड़ेंगे, उनकै आए पाछे सुना दियो, इनका नहीं, उड़े कह दियो। ओ रहण दे। तू के चाहवै है, तू अपनी ये बता जा ना, उठ के भाजण लाग रहा। असली बिघन तो इसे कर रखा है, सिर पर बैठा रखा है। ना इसके होते लुगाई बोल दे, मेरे वाली ना बोलती इतनी, हैं? जा बेटी, कर ले काम। असली बात बेरा के है माँ, मैं बताऊंगा। या छोरी या हाथ लावै है। मेरे आली तो सूधी है बेचारी, ताजी रोटी खा है, और तक में इसकी डिमांड सै नहीं, कमाते पीसे दे दे तमने जितने मांगो, हैं? अरे पैसे तो रखती कोनी अपणे धोरै। फिर? ये भी मेरे तै तनख्वाह लिया के न्यू बोली, माँ और जरूरत हो ना तो कढ़वा ल्याऊंगी, मैं बता दियो। और के इसके जी ना लेंगे? अब तो आ जाने दे इसका बाप ने, उसने खेच दूंगा और अच्छी दाव, आप ने कह देगा इससे। खेचड़ी कोनी, मेहंदी पराली सुनाइए, जो चल रहा काम। सौ बार नू समझाई थी मन्नै, सास ससुर की सेवा करिए, ये बेटी कुहाड़ ना करिए, इब मैं तन्नै ले जाऊंगा उड़ै, और पार पड़ जाएगी घर नै, पार तो आड़े तै ही पड़ेगी। 70 बार समझाई थी, ये सासू ससुर के स्यामी ना बोलिए। स्यामी ना बोलिए, तड़ातड़ जवाब दे है। मुंह में जो आवे है वो बके है, इतनी भी लिहाज ना करती अक उम्र में छोटा खड़ा है, बड्डा खड़ा है। अरे इब इतना दंगाला चौधरी, या बात अपणे घरां शिकायत दे इसने, तो ये इसे काम ना करे आड़े। कोई भी माँ बाप जी बालक नै उल्टी शिक्षा ना दिया करे। मैं तो अब आगे धमकाण नै आया सूं, ओड़े के मन्नै कसर छोड़ी थी। फेर के कतिए खाज ना चालती इसके। इसा है चौधरी, एक तरफी ना होया करे। अगली ने किमे जवाब मिलता होगा ना, जब पलट के बोलती होगी। ले। ना काम की कह दी तो जवाब मिल गया। हाँ, काम हाँ। तो इब करना रही है, काम तो करना ही पड़ेगा। चौधरी, इसी बात ना है, अक एक हांडी में दो पेट करोगे तुम, दूसरी भी थारे घर में है, वा ना करती, इसने ठेका ले रखा है एकली तो ने। चौधरी मेरी सुन। सुना दे। अगली कमा के ल्यावै सै, सवेरे लिकड़े, सांझ नै आके बड़े सै, जै थोड़ा बहुत काम कर दे, तो के फर्क पड़ गया इसके? चौधरी साहब, नू बता, थोड़ा घणा तो या भी तो धंधा फूक दी हुई, घर कोन्या फूक दी, बड्डे आदमी स्वभाव तो आड़े सुलझाना चाहिए था यो मामला। काम करे सै भाई, तो रोला तो उसे चीज का सै। नहीं। घर का काम कर ले तो रोला ही कोनी हो। सुने, वा तो बाहर तै कमा ल्याई, अर घर का काम का कोई मजदूरीपणा है कोन्या, हैं? मजदूरीपणा लेगी के बे? क्या ते फिर? तनखा बांधा के तेरी छोरी की? ना, फिर वा कमा ले। मन में तो या है कि तनखा बांध दे। इसका तनखा बांध दे, तेरे भी पहुंचा देगी। हमने जरूरत कोन्या। तो फिर न्याय की बात करया करे। न्याय की कर दी। बेमतलब के ठाडू बोलण तै किम्मे कोनी होवे। तो हम तो जी भी समझावां मेरी बेटी नै, मन्नै तो इसा ढंग लाग्गै सै, सारा कुणबा मेरी बेटी तै तंग आ रह्या सै। और तंग आ रह्या ना, तो मैं ले जाऊंगा मेरी बेटी नै। चौधरी, घर चीज चाल्या करे। मान ले दो छोरे हैं, दोनों ब्याह राखे सै, एक बाहर नै नौकरी करे सै तो एक घर का कर ले, जिद काम चाल्या करे। नू कोन्या अक वा बाहर नै जा सै तो मैं भी काम ना करूं। इसा है चौधरी, तड़के तै सांझ ताईं बाहर ना रहती, दोफार आ ले है, आंते की साथ छोरी का डंडा ला के नासा चढ़ा दिया, कदे तो चा। मेरी बात सुणे, 80,000 पर साइन करा है। साइन करा है फिर? ठीक है, म्हारे खातर तो साइन ना करा है। तो मेरी छोरी मजदूर कोन्या? ना मजदूर है ना, तो अपनी ना अपना घर आ रहा है। तुम छक रहे हो ना? नहीं, हम छकां चाहे ना छकां, तू अपनी ना अपना घर आ रहा है। ठीक सै, कोई बात कोनी, कोई लाख रुपया तनखा ल्याओ ना, उसने राख ले तो जी। हाँ। मन्ने तो घणी ए सुण ली। ए बेटी ठा ले भाई, कोनी पार पड़े, इन्हें तो पीसे आली बहू चाहिए सै। और जो चल, बतेरी सुन ली। बात ने बिगाड़ा ना करे। मैं क्या टकराऊं, मैं तो सही कहूं सूं, मैं तो मेरी बेटी ने काम करने करने। बता, थमने तो पीसे आली दिखो, तो पीसे आली चाहिए। डट जा ने, क्या ते मजदूर कोन्या? काम करे है बराबर में करेगी वा, तो मेरी भी करेगी। चौधरी, यो मेरा घर सै, जिस ढाल मैं चलाऊंगा, नू चलना पड़ेगा। तू अपनी ना राख और उसका करवा दिया, मेरी कोनी करे। हाँ, करवा दिया, चलना करे तो। आजा। 70 अंडर के भी। तेरे जिसे बहुत और डट जा। ए, बात सुणे, मेरे घर में रह नू कर। बात है। और सुन ले, नू कर ले, या भी लाख रुपया ना लेंदी, इसने भी ताड़ दे घर तै। क्यों ले रखी सै? तो अपने आप देख लेंगे। हाँ। जरा पौआ सा चाले जांदा कोन्या, लेके बन्नो ना खड़े हुए। ना साड़े हो रहा है। क्या ते उस दिन ना दिखा था ये पौआ? चल जा, क्यों रे? जा, ठीक है भाई। जाऊँ माँ, वार हो मने। आए बेबे, थोड़ा बहुत करवा जाया करे उसकी, एक बार रोटी पो जाए मुकेश की, बांध जाए उसका टिप्पण भी। माँ, स्कूल मेरे हिसाब ते ना चालता। तड़के 4 बजे उठ के लागी थी तेरी गेल्यां, क्यों रैली काढ रखी है मेरी जमाए? इब नू बता दे, पूरा दिन उड़े कुर्सी पे बैठ के ना सोऊंगी मैं? कै बजे की उठ रही हूँ मैं? तो फिर मैं भी तो लाग रही हूँ बेटी, तेरी गेल्यां उठी थी मैं भी। हाँ, तो अरे बत डांगरां का तो न्यू का न्यू पड़्या है। आराम आराम तो करे जी, ये तन तो पूरा दिन घरां ही रहना है। मने बालक पढ़ाने हैं जाके ने। हाँ, तो फिर बालक पढ़ाने हैं तो देखिए मौसम भी किसा हो रहा है, हैं? और वो छोरा है ना, बिना रोटी खाए जा, 2 दिन हो गए। तो एक काम कर माँ, जब तेरी इतनी ए चाल है ना, तो ले मैं फोन दे दूं तने काढ के ने, स्कूल में फोन करके नू कह दे, आज मौसम खराब है, स्कूल की छुट्टी कर दो, मेरी भी छुट्टी हो जाएगी। नू होया करे के, मेरा तो स्कूल उसे टाइम पे लागेगा, फिर भी काम करवाया ना गेल्यां लाग के ने। तो बेटी के काम करवाना होया, इसा दाब जाया कर, अगर मन्ने घर के काम तै मुक्ति मिल जा, मैं डांगर डांगरां का कर आऊं। इब तू देख अपने हिसाब तै, मेरे तो चल्या जांता ना। मेरे पे ना मुंह धो के ना रहा करो, अक मैं घर का काम करूंगी, मेरे बस की बात ना है। के बात सै माँ? अरे रोटी सेकण की कहूँ थी। तो बनाइए ना के बे। टाडे क्या ते है, बना ले, खा ले। तो तेरे तो ना बोलता भाभी, मैं माँ ने तो मैं बना दूंगी, इसने क्यों कहा है? तो यो तो इसे ढाल चला का है ना, जो मन्ने सुनाता हो, बनाई ना है बे। कोई ना। जाऊँ मैं तो, खाली थारे भरोसे रोटी। तू भी ओड़े लाग जा ना रहन, जड़े तेरी बन्नो रवे है। हाँ, तो कम से कम रोटी तो टाइम पर दिया करती वा। कोई ना, मैं सेकूं बेटा दो रोटी। हाँ, दो रही है भाई माँ। कोई सेको भाई, आपां ने कोई मतलब नहीं, ठीक सै, बड़े कर कर रखे हैं। ए वो लत्ते काढ़ गई के मशीन में तै, अक वा भी काढ़ने हैं। जुल्म हो गया भाई। ले मैं सेक दूं बेटा, कति 2 मिनट रुक जा। चून भे रखा है। चून भे रखा है, मैं पुआ दूं तेरी। तो 2 मिनट में तो किमे नहीं बिजली पड़ती, क्यों रुआ रहे हो मने? कदे तो उड़ै बाफले मारण भाजूं, कदे उड़ै भाजूं। रेल बना रखी है मेरी, ये बटन तो ढंग से बंद कर ले। तो दिमाग खराब करो भाई मत तुम। अरे भाई माँ, वे जूते देख ले, यो मींह आवड़ा है, ये जूते तो भीतर धर दे रे। ओहो, ओहो। मन्ने तो मशीन में सुखाए थे रे ये। सुखा लिए, के पहर के जाऊंगा मैं? अरे वो दूसरे पहर जा बेटा। के करूं भाई, मेरा तो कति है ना संकट में जी आ रहा है। अरे ये बरोला यो चला जा तड़के तड़के, किमे करवा नहीं जावे। 4 बजे उठी थी, न्यू करया मन्ने, वो करया मन्ने, न्यू तेरा इसी तीसी करी म्हारी। मन्ने लागे लेट हो गया मैं, हैं? ना, ना, कोई लेट कोनी होया। देखो तो। या इस गेले क्यों बैठ ली? तू सै कौन भाई? ओ हेलो। के है? के, कौन है यो? यो मेरा यार सै। तेरा दिमाग चाल लिया? को मास्टर मुस्टर लाग रहा होगा, गेला पढ़ाता होगा। दिमाग तो तेरा चाल लिया, लिविंग के कागज बनवा रखे हैं हमने, ठीक सै? आज के बाद मैं तेरी गेला ना जाऊं, इसकी गेला जाऊंगी, इसके धोरे रहूंगी। देख, स्कूल के बाहर ना इसा मजाक अच्छा कोन्या। चल अपने घरां चल, लेना रहा मैं। स्कूल वाला तो सब ने बेरा है, डेली आवे है यो। तू सच्ची कह या बात? और के मैं गलत कहूँ? जाके बता दिए तेरे घर क्यां ने, तंग आ ली मैं। तेरे जोगी थी के मैं? सरकारी लाग रही हूँ, 1 लाख रुपये महीना कमाऊँ हूँ। आई बात समझ में? अरे फिर मेरे प्यार ने तू रुपया में तोल लगी के? क्या का प्यार, कौन सा प्यार है? हैं? लुगाई की कमाई खाण आला तू, तू अपने आप ने न्यू कहे कि तू प्यार करे है। चल दम लड़ते है। देख रही ना, तेरे को गलतफहमी हुई है। चल ले ना तू। भाई, देख म्हारा लोग लुगाइयां का मैटर है, तू बीच में ना पड़े तो ठीक रहेगा। तलाक के कागज पहुंच जाएंगे तेरे धोरे। आई बात समझ में? अरे फिर न्यू थोड़ी ना तलाक होया करे, देख मैं। हरीश, क्यों गू के मुंह लग गया? चल ने, खुद छिटम छिट होने वाली बात है, चल। देख रही ना, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, तू मैं न्यू कहूँ कानून जानू हूँ मैं, मन्ने बेरा की ढाल रहना है। अरे बाड़े भी पुलिस बुला सकूँ मैं। फिर तू न्यू एकदम धोखा थोड़ी दे सके तू मन्ने। हाँ, तेरे घर का तो पूजा कने गुलाम हूँ के, नौकर हूँ के मैं? काम करण खातर उतरी गेला। अरे घर का काम तो कराया करे लुगाई री ना, मैं मर जाऊंगा माँ की सौं। कोई बात ना, तो मर जा। ओ भाई, तेरे को ओ भाई, डांट साइड होने, चल। ओ भाई, चल। रीना, रीना। चल। कटिए। जुल्म हो गया भाई, कर लो लुगाई पे भरोसा। खुद तो ज्यादा भरोसा करा था, माँ बाप तक है भूंडा होया। केरा के सोची थी, कितने अरमान थे, सब माटी मिला दिए। चल संजय। जो निजी लाभ पाणे की खातिर अपनों को ठुकरावे, अपनों को गाली। थोड़ी कसर रह रही है। माँ। हाँ भाई। नाश हो गया। क्यों, क्या हो गया? नाश हो गया, की बात होगी? बुझे ना बात की तो। की बात होया होगा जिद्दे मेरा पट है। गई वा, जुणसी बात का डर था वा होगी। कौन गई? वा कौन गई? क्यों? थारी बोड़िया, मेरी बहू, कोई और पसंद आ गया उसने, किसी और गेला चली गई, कागज बनवा रही थी, घणी पढ़ी लिखी थी ना, घणी स्याणी, हम बावले रह गए। अरे पागल बात करे है के तू? क्यों यार संजय? तेरी भाभी ने कोई और पसंद आ गया भाई, उस गेला चली गई वा। तो या क्या बात करे है? अरे मैं उसने लेने तो जा रहा था इब स्कूल में, और बल्कि वो जो था वो तो मेरा मारण और भाजा था। मारण भाजा था, तू मारा उसका? इतनी खरी खोटी सुनाई है, अक ना थारे घर में रह के राजी, ना थारी शक्ल मने पसंद। अरे मैं तो पढ़ी लिखी हूँ, थारे लेवल की सूं के, 1 लाख रुपया कमाऊं महीने में, सारी की तनख्वाह ने तम चाट जाओ। तो भाई मैंने हाथ भी जोड़े, दोनों पाँ भी पकड़े माँ। काम करती रोया करती, काम बस का ना था ना, बतेरे मन्ने तो पापड़ पेले भाई। तो ठीक सै माँ, बढ़िया हो गया, दोनों भाई हम एक से हो गए, दोनों हाथ रिश्ता देखो कोई। ये रिश्ता देखो भाई, बस मैं तो छक लिया, मन्ने तो ये जोड़े दो हाथ रिश्ता में, लुगाइयां की फितरत हो है धोखा देने की। इसी बात क्यों करे भाई, मेरी के धोखा दे के गई थी? मेरी तो घर क्यां ने काढ दी, ले जाओ, फालतू हो रही हूँ रे तो। भाई ठीक है, म्हारी भी आँखां पट्टी बंध रही थी। जो घर में काम करया करती, वा नहीं सुहाई, और जिसकी मेर लिया करते, वा काला मुंह करवागी म्हारा। अरे वो जाना था उसने, तो बोल बतला के चली जानती। जाना कोने स्याणी, तने और एक बात बताऊं, आदमी चाहे कितना ए कमा ले, घर खातर कमावेगा वो, परिवार ने बांध के रखेगा। और जिस दिन लुगाई कमाण लाग जा है ना, वा फिर उस पैसे की मरोड़ दिखाण लाग जा है। अक मैं कमाऊं सूं, मैं ना काम का हाथ लाऊं ना और किमे करूं। पर डंडा तो जब सारी उम्र हमने भी पीट्या है, तो इसा के जुल्म हो गया। गलती सारी उसकी थोड़ी है, गलती तो इसकी भी है। अरे गलती सारे की है भाई, कोई आड़े सत्यवान कोन्या, सारे गलती में हैं। अरे सब तै बड्डी गलती तो भाई मैं कर रही हूँ। अरे कह भी इसी भूंडी भूंडी दई, किस मुंह ते जा उसके धोरे, अक बेबे आ जा अपने घरां। देख ले माँ, मेरा तो उजड़े लिया, मेरे आली तो आनी नहीं उल्टी, कम से कम इसका तो बसवाए दो। क्यूकर बसवा दूं? के मुंह लेके जावांगे? किसी आप तारी थी उसके बाबू की, तो क्यूकर आ जाएगी? वा थारे जैसी कोन्या, वा तो मेरे ते भी बात करे है। ले। और मैंने खुद ने कह के घाली थी वा, माँ सारे पाछे पड़ लिए ना, तो थोड़े दिन पैंडा छुटवा ले, तू जाए अपना घरां, इनने बेरा पट जाएगा। भाई माँ, नहाण का टाइम कोन लाग्या करता उसने। सब दिन काम, यो काम कर दे, वो काम कर दे, वा लेके छोड़ दी, यो आ गया। इनके लत्ते भी वा धोण लाग रही भाई माँ। ठीक। सही कहा भाई। हम लालची हो गए थे। तो भाई माँ, जो काम करे हैं ना, वे भी अपना अपना काम करे हैं। जो पहले उड़े बाहर न रहा करते, जद भी तो करया करते ये अपना। सही कहा भाई। हम तो नहीं भाई, गलती हमने कर रखी है, हमने भेजी है वा घर ते। हम माफी मांग लेंगे उनते, लियावांगे बहू ने। अरे भाई माँ, इसने सिर पर चढ़ा ली वा, रुपया जोश दिखाया करदी, तू भी एकदम पीसे हाथ मान दिए साथ, तन्ने तो वाह वाह बहू दिखा करदी। उसने घर का बेरा पाट गया। बदल दिया। तो भाई माँ, घर का बेरा पाट गया कि सारे के सारे, उसने तो न्यू लाग्या करता, हम उसे की रोटी खावां हां, दिखाओगे अपना रंग तो। सही कहा भाई, किसे ने बढ़िया बात कह रखी है, रुपया तौर तरीके बदल दे है, इंसान इंसान ने नहीं। ज्यूकर मेरा बदल गया। चीज ऐसी हो है रुपया, जिद्दे तो इसने माया कहा करे। एक दिन भाई माँ, उसका भी समझ में आओगी, परिवार की चीज हो, परिवार ने छोड़ के भाजी है ना वा, कौन राख लेगा उसने? चल। भाई जा, लिया एक बार, और तू चले जा ना तो मैं भी चल लूँ। सारे चालो, जब मैं भी चाल पड़ूंगा, भाई का तो बसवाऊं, मेरा तो उजड़े लिया, तन्ने करा है कलियारी माँ। और गाड़ी की चाबी नहीं रहेगी? गाड़ी के लिए। जाऊँ मैं स्कूल में। सुना है के? जांदे ने मत टोक्या कर, कई बार समझा रखा है मने। कोई बात कोन, आज पाछे कोन टोकूं, पीसे दे जा एक बार, 20। क्यां के रुपये दे जा तने? 20,000 रुपये चाहिए मने। क्यां में चाहिए? एक तो गाड़ी की किस्त भरनी है। अच्छा। हाँ। और के में? और जनरेटर की सर्विस करवानी है, सीजन आण लग रहा है। मेरे आगे ना रोज रोज के चोचले कोनी चालने, समझ में आगी? के बेटा तन्ने डीजे लेना हो जा है, कै लाख रुपया का बंधवाया यो मने। यो काम रह गया, तेरे खर्चे पाड़न में रह लूंगी मैं तो। अरे तो फिर यार, घर में और सै कौन है? तू और के मैं, जो तेरा हो मेरा है और मेरा हो तेरा है। के बात होगी इसमें, गर्म होने वाली कौन सी बात है? बात या होगी, मन्ने पहला तो नू बता दे, तेरा सै के? यो डीजे तो मन्ने बंधवाया, गाड़ी सेकंड हैंड मन्ने ल्या के दी, यो जनरेटर मेरे रुपया तै आ रहा, यो ढूंढ है, यो किराए का है, इसकी किस्त आए महीने मैं भरूं हूँ, तू करण के लाग रहा है? मेरे धोरै तू है ना। हट, घंटा मैं हूँ, घर उजाड़ दिया तन्ने मेरा। रपिये रपिये चाहिए बस, रपिया तो भोभा भर दो तेरा, और ना चाहिए तन्ने किम्मे भी। अरे यार, तो प्यार में पीसा मायने कोनी रखदा के? और है प्यार प्यूर, कौन सा प्यार है, हैं? रोज रोज के तेरे ये खर्चे, जब मन्ने किराए पर नू एकला रहना है ना, तो अलग तै कमरा लेकर रह लूंगी, तेरे धोरै कोनी रहूं, तेरे खर्चे कोनी पुगाए जावे, बाट ना देखिए मेरी। अरे।